औषधि কথা হচ্ছে আমার দাবি রাজধানীটা ডিজিটাল এটা ওরে পঞ্চায়েত কো হাজার হাজার আসুন দিন 6000 লোক আসুন দাবি লিখি দেবে ওরে 18 মার দেবে জমা কিছু পয়সা খরচ হবনি কিন্তু লোক জানিবা দরকার আমার দাবি করলো তো বিছরে দিব ওরে পোস্টার মার দেবে কোন অবগ্রাহ করে না পয়সা আপনি খরচ করবে টঙ্কা দিতে 5 লাখ খরচ হবে সবু অফিসে মারিবে তো নিজ দাবি কি সকল তরিকার উঠান আপন সোশ্যাল মিডিয়া তো মোস্ট ए जो आंदोलन है पूर्व आंदोलन है सब दिन मुझे माननीय मुख्यमंत्री अनुरोध करी 1000 रु कम औषधि पोस्ट हम नहीं ट्विटर फेसबुक 5T समझते ट्विटर करेंगे ट्विटर समझते इच्छा करेंगे ट्विटर अकाउंट अच्छे हाथ रखा सत्तर कोई मिछ करेंगे भाई मैंने पचास ना ट्विटर अकाउंट अच्छी खोलुंट ट्विटर अकाउंट खोलु नथिबे जदि भी खोलुथिबे फेसबुक खोलुथिबे ट्विटर देखुनथिबे मु भी सैया जदि आमे उच्च शिक्षित होई सरकार पाखे चाकरी करिबार कोन हमर भूल की भाई नाइ जा गोटे कथा आ गोटे मिनट उच्छेद करो जिंदाबाद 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 लड़ाई हबो टिके धरुन आहुरी जोर चिल्लावर कथा माताराम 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 मानी लियो आमर दाबी पिंटू भाई गाली पिटो जोर जा क्षमा तो छुआटे धोना गाली दे जे बात गाली हेनु किसी नहीं ठीक है दिनराति घटे राज्य सरकार को 1 नंबर करेंगे आमको प्रतिश्रुति बांधी देवे आम भविष्य में 15 वर्ष 18 वर्ष स्थापित आउट सोर्सिंग वाला ताकि हमको गिरफ्त करंतु हम देखुंत अनेक महिला कर्मचारी सेंसलेस होती आंबुलांस के भी आसपार नहीं ऑटो में पठे आम मेडिकल पठाऊँ ये दुख समय ये सत्य लगा देशर मंगल राज्य मंगल तेणु लड़ाई चलती पर्यटन ग्राम रही आम जगह चली जीवनी अफिस दफ्तर अचल हम डिपार्टमेंट
କହିବାକୁ ଗଲେ ଆମେ 13 ବର୍ଷ ହେଲା ଚାକିରି କରୁଛୁ କିନ୍ତୁ ସରକାର ଆମ କଥା ଶୁଣୁନାହାନ୍ତି। ଛୁଆଙ୍କୁ ଚକଲେଟ୍ ଦେଲା ଭଳିଆ ବର୍ଷକୁ 200 ଟଙ୍କିଆ 100 ଟଙ୍କିଆ ଫୋପାଡ଼ି ଦେଉଛନ୍ତି ଆମ ମୁହଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦଉଛନ୍ତି। ଆମେ ସବୁବେଳେ ଭାବୁଛୁ ସରକାର ଆଜି ନାହିଁ କାଲି କରିବ ଏଇ ଆଶା ନେଇକିନା ଆମେ ଏଇ ଦୀର୍ଘ 25 ବର୍ଷ ହେଲାଣି ମାନେ ଆମର ଆନ୍ଦୋଳନ କରି ଆସୁଛୁ। 2018ରୁ ପୁଣି ନଭେମ୍ବର 26 2022ରେ କଲୁ ପୁଣି ଆଜି କରିଛୁ। ଆଜି ନିହାତି ଦରକାର ଆମର ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଲିଖିତ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଯୋଉଟାକି ସରକାର ଆମକୁ ଦେବେ ଏହା ଆମେ ଭାବିକିନା ଏଇ ଆନ୍ଦୋଳନ ମତେ କିନ୍ତୁ ପେଟ ପାଟଣା କଥା ଏଇଟା। ତେଣୁ ଆମେ ପେଟରେ ଯେତେବେଳେ ଲାତ ବାଜିବ ଆମକୁ ଭୋକ ଲାଗିବ ଯେତେବେଳେ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମ୍ୟାଡାମ ଆଗରୁ ଆମେ ବହୁତ ଥର କରିଛୁ ଯୋଉଟାକି ଆମକୁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଉପରେ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇ ଚାଲିଛନ୍ତି। ଆଜି କରିବୁ କାଲି କରିବୁ କାଲି କରିବୁ କହିକିନା ବହୁତ ଦିନ ଗଡ଼େଇ ଗଡ଼େଇ ଚାଲିଲେଣି। କିନ୍ତୁ ଏବେ ଆମର ଲାଷ୍ଟ ପନ୍ଥା ଏଇଟା ଆନ୍ଦୋଳନ ରହିଲା। ଆମେ ସବୁବେଳେ ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଛୁ କିନ୍ତୁ ଆମକୁ ଏ ନବୀନ ସରକାର ଯୋଉଟାକି ଶୁଣୁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ବାଧ୍ୟ ହେଇଛୁ ଆନ୍ଦୋଳନ କରିବୁ ମାର ଅମର ଏଇ ପକ୍ଷରେ जिंदाबाद आमर दाबी आमर दाबी आमर दाबी आमर दाबी आमर दाबी आमर दाबी चलिब नाई चलिब नाई बंद करो बंद करो बंद करो बंद करो बंद करो बंद करो आमर दाबी आमर दाबी आमर दाबी आमर दाबी बंद करो बंद करो बंद करो बंद करो आमर दाबी आमर दाबी आमर दाबी आमर पूरण हो पूरण हो पूरण हो पूरण हो आमर दाबी मानी नियो मानी नियो मानी नियो मानी नियो मानी नियो मानी नियो ଆମ୍ବୁଲାନ୍ସଟା ଠିକ୍ ସମୟରେ ଆସିଲାନି ହଁ ସେଠି ନେଇଛନ୍ତି ହସ୍ପିଟାଲରେ ବି ସୁବିଧା କ୍ୟାପିଟାଲ ହଁ ଏଇଠି ଅଛନ୍ତି 5 ଜଣ ଆପଣ ବ୍ୟବସ୍ଥା କରି ପଠାନ୍ତୁ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ମାନେ କେଉଁ ଭଳିଆ ଅବସ୍ଥାରେ ମାନେ ଅଛନ୍ତି। जय मां समलेई जय मां समलेई जय मां समलेई जय मां समलेई संभव नहीं आम से टेंडर राज्य सरकार को आपण विभिन्न प्रणाली विभिन्न माध्यम
विक्षोभ करेदन राज्य सरकार आपण मान कथा शुणुना आपण मान पिला अभियोग कर एत सत्य राज्य सरकार आपण कथा न माने न शुणु आगामी दिन में कौन निष्पत्ति आगामी दिन निष्पत्ति कौन हम सरकार भी बोलते भावी न कौन हम एटे पिला आसिक दूर दूरांतर ओडार विभिन्न एजेन्सी द्वारा कम कर विभिन्न मोर भाई भौणी मैंने विभिन्न आज एपरिक गोटे छोट छुआ को धरिक आसते भी सरकार देखी पुनः देखा भाया होती आज आम आसुवर हजार हजार भाई और भौणी मान तरफ सरकार को गोटे निवेदन करुचु जदि आम कथा न शुणती आम भी परिवार समग्र 4.5 कोटी ओडार अच्छा परिवार भावुँ आम मुख्यमंत्री प्रिय मुख्यमंत्री जड़े दौरान आम परिवार सदस्य कथा बुझंतु जदि न बुझंती आम कथा बुझू तापर कौन हम नवीन बाबू भी देखिए और जो 5T सरकार कर 5T सरकार भी देखिए कौन हम आगामी दिन जय मां समलेश्वरी जय मां समलेश्वरी आम मान को अनदेखा कर अल्प दरमा आमको केमी खटेबे और पकेट को भरवे यहाँ हूँ सरकार सरकारी किंतु आम स्वाधीन हो पारूना आज भी इंग्रेज अंडर अच्छे मन करूँ जो दिन आम सर्विस रेगुलर हम से दिन आम भाव आम से स्वाधीन लोग हाँ कि नहीं भाई आज्ञा आम से आम दरमार जो इलेक्शन लड़ुंट विभिन्न फंड को पैसा जाऊँगी किंतु आम चाहूँ आम जो न्याय दाबी कम से कम आम जॉब सिक्योरिटी दि जाऊ आम चाहूँ स्थायी नियुक्ति जदि सरकार ता भी करना तो आमको जॉब सिक्योरिटी दि जाऊ कहीं आम जो समग्र ओडार आसिक भाई भौणी मैंने समस्त जान कहारी चाकरी कार्य सब कौन हम ठीक ना ना किंतु गोटे सरकार गोटे आईन करूँ जो मैंने कम कर 3 वर्ष 4 वर्ष 5 वर्ष कहीं कौन आउटसोर्सिंग एजेन्सी बाहर करना कहीं दिन राति एक कर सरकार कम कर एणिकी आप जानते रेगुलर स्टाफ एत कम करना स्टाफ आम आउटसोर्सिंग पिला कम कर राति 7टा 8टा पर्यटन 9टा 10टा सकाल पर्यटन कम कर मुझे कम कर गोड़ भांगी समय सकाल पर्यटन कम कर मो डिविजन भाई कम कर मो सरकार भाई कम कर अन्य कौन पंजाब सरकार की दिल्ली सरकार भाई कम कर ओडिशा सरकार भाई कम कर गोटे सर मास उच्छेद करने प्रथम है मुख्य दाबी जो 25% दरमा वृद्धि आपण मैंने कहते आज 25% वृद्धि पर स्वल्प दरमा जो आहरी कम हो जोटा कि 8,000 10,000 आजिकल दिन में जहाँ सरकार बड़ बड़ अफिसर मान आड़ किलो 20 टका हुए आम मान से आड़ किलो 20 टका तथापि आम से चली पार्छु 8-10 हजार चली हम कि आमको निश्चित रूपे आमर जो स्थायी नियुक्ति करके आमको आम आर्थिक स्थिति मजबूत करने सरकार पदक्षेप नेवा निहाती आवश्यक रही समस्ते बक्सरे एटा हमर धर्म युद्ध
କେହି ମଧ୍ୟ ରାସ୍ତା ଉପରକୁ ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ଭୀଷ୍ମ ପିତାମହ ଆମକୁ ଅନୁମତି ଦେଇନାହାନ୍ତି। ସମସ୍ତେ ଶୃଙ୍ଖଳାର ସହିତ ବସନ୍ତୁ। ଭାଇ ଯୋଉମାନେ ଛିଡ଼ା ହେଇଛନ୍ତି ବନ୍ଧୁମାନେ ଟିକେ ବସି ପଡ଼ିବେ କି? ଯଦି ଭଲ ପାଉଥିବେ ଗୋଟେ ଡାକ୍ତର हेलो समस्ते टे साइलेंट रुहतु एवं शृंखलित भाव में छाई मूल बसतु समस्त को विशेष अनुरोध आइए बाबू आइले न देखो भीतर के चलो मार खाবার चांस नहीं चलो कथबार्ता
ମାନେ ଏଇ ଆଉଟପୁଟ୍ କର୍ମଚାରୀମାନେ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱରେ ଅଛନ୍ତି ମେଡ଼ିକାଲର ରୋଗୀ ବଞ୍ଚଉଛନ୍ତି ଜଙ୍ଗଲ ଜଗୁଛନ୍ତି ମରିଗଲେ ବାବୁଙ୍କ ଚାକିରି ଯିବନି ଏମିତି ଆଉଟପୁଟ୍ ପିଲାମାନଙ୍କ ଚାକିରି ତେଣୁ ଆମେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲୁ 3 ଦିନ 42 ଖରା ବର୍ଷା ମାଡ଼ ଖାଇ ବର୍ଷା ରହି ସେଥିରେ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ତାଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ କମିଶନ ଆମକୁ ଡାକିଲେ 45 ମିନିଟ୍ ସୁନ୍ଦର ଆଲୋଚନା କଲେ ଆମେ ଯାହା ସମସ୍ୟା ପାଇ ନିଜେ ଭୋଟ୍ କଲେ ଏବଂ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ଆସିଲେ କାଲି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଆସିଲା ପରେ ତାଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କଲେ ପୁଣି ଆମ ଡେଲିଗେଟ୍କୁ ଡାକି ଆମ ଦାବି ଯାହା ଅଛି ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି କଲେ 1 ମାସ ମହଲ এই সংগঠন দেলা আজি 1 মাস যদি 1 মাস পরে ন ହୁଏ ଆନ୍ଦୋଳନ ତରିକା ପୁରା ବଦଳିଯିବ ସାରା ଓଡ଼ିଶାର ସ୍ୱାଭିମାନ ଆଉ ଓଡ଼ିଆମାନଙ୍କ ସଂବିଧାନ ଉଚ୍ଛେଦ ହେବ ସ୍ଥାୟୀ ନିଯୁକ୍ତି ଆମର ଯାହା ଦାବି ଅଛି ସାରା ଓଡ଼ିଶା ଦେଖିବ ମୁଁ ସାରା ଓଡ଼ିଶାର ଜନସାଧାରଣ ନିବେଦନ କରିବି ଇଏ ଆମର ଦାବି ନୁହେଁ ଓଡ଼ିଶାର ଦାବି ଓଡ଼ିଶାର ପରପିଢ଼ି ପାଇଁ ଦାବି ଏହା ଦାବି ଆପଣ କାଲି ପୁଅ ଝିଅ ଆଜି ପାଠଶାଠ ପଢ଼ି ଆସିବେ ଏଇ ଯେଉଁ ବାବୁମାନେ ପ୍ରଥା କରିଛନ୍ତି ତାକୁ ଇଏ କରିବେ ଏବଂ ନିବେଦନ କରିବି ଆପଣ 1 ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅପେକ୍ଷା କରନ୍ତୁ ଧନ୍ୟବାଦ ଆପଣମାନଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଆପଣମାନଙ୍କ ଉପରେ ଟିକେ ସେ ମୋ ହାତରେ ନାହିଁ ଆଉ ଅଲଗା ସମସ୍ୟା ଉପରେ ପ୍ରାୟ ରାଜି ହେଇଛନ୍ତି କେଉଁ ସମସ୍ୟା ପରେ ଆମର ଯେଉଁ ସାଲାରୀ ଇନକ୍ରିମେଣ୍ଟ ଯେଉଁମାନେ ରିପ୍ରେଜେଣ୍ଟ ହେଇଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ଆଉ ଥରେ ଏନଗେଜ୍ ପାଇଁ ଆଉ ଯେଉଁ ମାଟର୍ନିଟି ଲିଭ୍ ଆଉ ଯେଉଁ ଗ୍ରେଡୁଏସନ୍ ବିଟ୍ରେ ସାଲାରୀ ଏଇସବୁ 9ଟା କଥା ଦାବିରେ ଆଉ ତେଣୁ ତାଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇ ଆମେ ଆମ ଦାବିକୁ ଆସନ୍ତାକାଲି ମୁଖ୍ୟ ଶାସନ ତରଫରୁ ଆସିବେ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଆଲୋଚନା କରିବେ ସେଥିପାଇଁ ଆମେ ତାଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇ ଆମ ଦାବିକୁ 1 ମାସ ସ୍ଥଗିତ ଯିବା ଲାଗୁଛି ସରକାର ଆପଣ ଦାବି ଶୁଣିବେ ବେଶୀ କହୁନି ଦେଖିବେ ଗଣତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଆପଣଙ୍କର ଅଫିସର ବା ଡେଭଲପମେଣ୍ଟ କମିଶନ ଯେତେବେଳେ ଡାକି ଆମେ ଆଲୋଚନା କରୁଛୁ ସମୟ ଦେଉଛନ୍ତି ଆମେ ନିଶ୍ଚିତ ବିଶ୍ୱାସ ରଖିବୁ ଯେ ନିଶ୍ଚିତ ଶୁଣିବେ ଆଉ କରିବେ ତେଣୁ ଆମେ ମାସେ ମହଲ ନେଲୁ ଦେଲୁ ମହଲ ଏବଂ ମାସେ ପରେ ଯଦି ଲୋକମାନେ ଯେଉଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ପ୍ରଚାରଣ କଲେ ରାଜରାସ୍ତା ଆସିବେ ଆମେ ଭୁବନେଶ୍ୱର ପୁରା ଭୁବନେଶ୍ୱରକୁ ଦୋଉ ନେବୁ ମାସେ ମହଲ ଭିତରେ ନିଶ୍ଚିତ କରି